नेकी किथां अचे थी असां लफ़्ज़ चङा ई उन शयुनि लाइ क़तंब आणियूं था जेके असां पसंदि कयूं था ऐं जेके असांजी ज़िंदगीअ में बहितर बणाइनि बणाइनि थियूं ऐं महिरबानी जेके ॿियनि इंसान लाइ माण्हू कनि था असां माण्हुनि खे चङूं चऊं था जॾहिं उहे ॿियनि सां ईमानदार ऐं सुठो हलनि था जॾहिं उहे पंहिंजे वधनि वदनि ते क़ाइमु रहनि था वहे बहितरीन जी कोशिशि कनि था चङा ई अहम आहे छाकाणि त इहा सचपच असांजी दुनिया खे हिकु बहितरु जाइ ठाहिण में मदद करे थी जॾहिं खां माण्हुनि पंहिंजो पाण खां पुछियो त हिक ॿिए सां सुलूक करणु ऐं वर्ताव जो दुरुस्त तरीक़ो कहिड़ो आहे जॾहिं मां जॾहिं खां माण्हुनि पंहिंजो पाण खां पुछो त हिकु ॿिए सां सुलूक करणु ऐं वर्ताव जो दुरुस्त तरीक़ो कहिड़ो आहे तॾहिं खां वठी नेकी जी नोइयत जे बारे में बहसु थींदो रहियो आहे कदीम यूनानी फिलोसेफिन चङाई जे बारे में हिकु बहस शुरू कयो जेको तव्हां खां जारी आहे उन्हनि असांखे सेखारियो त नेकी फ़क़ति उहा न आहे जेको कुझु असीं करियूं था पर असांजे सोचण जो तरीक़ो बि नेकी आहे उन जी माना त असांजो रवयो अहम आहे छाकाणि त असांजा अमल असांजे रवै मंझां अचनि था तंहिं करे जी दुरुस्त ढंग बाबति सोचण जो कमु असीं सभु कयूं था तंहिं करे असां सभिनी खे सभिनी खे सुवाल पुछणु घुरिजे घुरजनि मुंहिंजे ख़्याल में कहिड़ी शइ नेकी आहे मुंहिंजे ख़्याल में कहिड़ी शइ नेकी आहे ऐं ईअं छो थो सोचां ऐं जेके कुझु करियां थो इहो दुरुस्त आहे या न तव्हां जॾहिं उन्हनि सुवालनि जा जवाबु ॾियो तॾहिं पक करियो त उहे जवाब ॿियनि माण्हुनि खे बि ईअं ई करण लाइ माइल कनि पंहिंजो पाण खे माइल करणु तमामु सवलो आहे नेकी जे बारे में सोचणु त जीअं असां सुठा कमु करे ॿियनि खे शामिलु करियूं मुख़्तलिफ़ु मुआशरा छा था सोचनि ऐं उहे ईअं छो था सोचनि जे बारे में सिखूं ऐं माण्हुनि खां कारण महिलूम करियूं जिन बुनियादनि ते माण्हू कंहिं शइ खे सुठो या ख़राबु चवनि था उन समूरी ॻाल्हि मां असां इहो सिखियो त नेकी ज़िम्मेवारु मेकूल सोच मंझां अचे थी जेके असांजी सोचनि ऐं असां ते ऐं ॿियनि ते असांजे चौधारी दुनिया ते असरु छॾे थी